जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो चलो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग के स्टार्ट करथन। तो ये देखो, मोर बाबू हा आज दोपहर से ही आज अपन दादी के रूम में सोए। दादी और पोता दोनों झन एक साथ सोबो करके ना मम्मी हा यहीं पे डाले रहिसे, मानत नहीं रहिसे, बहुत जिद करत रहिसे बाबू हा। हाँ, उठत हे, इसे लगत भी है। अरे देखो, बाबू के सेकाई हमर रूम में होत रहिस, पर आज बाबू के सेकाई बाहर होई। कैसे बाबू? लल्ला, आज दादी के रूम में बहुत नींद आया बेटा। हैं? कितना सोया भैया? दादा के साथ सोया था बाबू, ना बेटा? अभी खुला तो का नींद हा पूरा। और काय काय करी देखबे ना अभी। हाँ, 1:30 बजे के सोए थे अभी। सही, वो सेकाथे कि हाँ, ओकर चेहरा। खाए भी बेचारा है। हाँ, चेहरा से ओकर दिखत भी ना थोड़ा सी चिड़चिड़ाही हो अभी। जैसे हाथ फंसा है तो काट देबे तो। हाँ, ए स्वेटर मन में अपने अपन निकल जथे, कैसे ते वो कटारी सब वो निकल जथे। हाँ, उठत हे अभी। ये दे, ठंड बहुत ज्यादा है ना। दादाजी आपके साथ सोया हूँ बोलत हे। भारी छोड़ा है। 4-5 बजे। ओ। हाँ जी। हमेशा की डर, आप फिर से डर के साथ। एकदम अचानक से मैं अपन से मतलब खाना बना रही हूँ यहाँ। तो का बनाथस आज? मूली आलू भुजिया। आलू भुजिया? टमाटर की चटनी। बड़ा दुख भरी कहानी है। बेचारी टमाटर, संगवारी हो, टमाटर के चटनी बहुत ज्यादा पसंद है, लेकिन एला खाबर लगत है आलू के भुजिया। आलू भुजिया। भुजिया, नहीं तो बड़ी आलू, हाँ। नहीं तो फिर गोभी भुजिया। बस भुंजिया भुंजिया खा बेटा ते। पूरा। नहीं, दाल भी ऑप्शन है तोर पास, दाल भी ऑप्शन है, दाल के साथ भी खा सकत है। डेली वही वही खाना कहाँ अच्छा लगता है। और कुछ नया खाबे तो अच्छा लगता है। जैसे कि अंडा बिरयानी। अच्छा, अंडा बिरयानी और? पुलाव, आओ। अभी पुलाव भी ना है। पुलाव, पुलाव। बाबू कौन? हाँ, आओ। त मजा आवत है? ऐसा ना जिंदगी में। हाँ? नहीं, बाबू एक बाद में होती तो टमाटर चटनी खाए रहते हो। हाँ? वही बात है। तो पहली हो गए का? ऐसे एक आध बार खा डाले रहे हम। हाँ? एक आध बार खा डाले। एक आध बार नहीं, बहुत बार खा चुके रहते हैं ना? कैसे? कैसे? संगवारी हो, ये पूरा ना इतना गुपचुप खा, इतना ज्यादा गुपचुप खा, इतना ज्यादा चाट खा, इतना ज्यादा। अब मोर ख्याल से साल भर के लिए ना एला खाए के जरूरत नहीं है, ऐसे टाइप के इतना सारा खवाए हो। खवा हस, हाँ। महूँ मानत हूँ। ता? पर मोर कोटा फुल नहीं होय ला तहूँ जानत हस। कोटा फुल नहीं होय है? अब दिन भर रोज खाओगे तो वो फुल नहीं होय। हमर संगवारी मन का पूछथे जानथस? नमक, नमक देना, हाँ। और कुछ? नहीं देना। देखो संगवारी हो, ऐसे ही मोला ना काम कराथे भाई, देख लो। नहीं कराओ भाई, संगवारी हो अभी शादी सीजन आए है, जे जे भाई मन शादी करना है, तो यही फायदा है। हाँ, तो देख लो फिर। ठीक है? एक ऐसे हल्का से वीडियो बना बर आवे ना, तो ऐसे, ऐसे काम बोलते हैं, एला ला तो, ओला ला तो, ऐसे करके। तो वही क्या करे, सब बोले जी। हाँ। हाँ, बेइज्जती करता है। कोई बात नहीं, कर सकत हो, बोल लिए। मोरे लिए करो, काकरो लिए नहीं करना है, है ना? बड़ा बोला सर। लेकिन मोला देखे नहीं जावा था, चटनी सब्जी नहीं खा सकता। झूठ बोला था। मैं जाना था थोड़ा। एक बात बताओ। में पूछत रहे। एक बात बताओ, आज चटनी सब्जी ना एकदम स्वादिष्ट लगे। हाँ। ते खुदे। बहुत ज्यादा लगे, एकदम मस्त सेमी वेमी, शिमला मिर्च सब डाला, एकदम मस्त लगे इसमें खाए में। का हो गई? तबे बोले है दोपहर में। ऐसे आलू के भुजिया भी कोई बुरा नहीं लगे। ये तो मोर फेवरेट है ये वो। बड़ा बोला था। यार, वो अच्छा खाता। खैर, टमाटर की चटनी चाटे में मिल जाती तो बातें अलग रहती। अब मजाक में उड़ाओ हमसे। नहीं, नहीं, मजाक नहीं उड़ाता। नहीं, ये सब्जी बहुत अच्छा है। मोला तो अगर टमाटर की चटनी नहीं मिली है, मिले तो खा लूँ भाई। और बोलबे करबे ना, काकि मैं नहीं खा सकत हूँ करके, हाँ ना। ये तो बोलबे चाहते हैं, टमाटर की चटनी जब खा लेते हैं, हाँ ना। नहीं, तो लिए मैं, तो लिए खा लूँ बोला थोड़े, चलो, तो लिए। हाँ, खा। चला मम्मी पापा खा ले, टमाटर की चटनी डाल भुंजिया से खा के दिखाबे आज। काबर? मैं खाहूँ कल का। बाप पे बोले से बाप बनने वाला हो रे, बाप बनने वाला हो। बन हाँ, अब गए। बाप बन गए हो, अब सब चीज खा सकता हूँ। नहीं खा सकत। जब माँ ऊपर सब नियम लागू है तो बाप ऊपर भी सब नियम लागू है। हाँ। हाँ। एक झन ऊपर काबर जुलुम होले भाई। ले तो लिए मैं चीख लूंगा। काला? चटनी ला। सोंठ के लड्डू भी खाए कर रोज। खावा नहीं खावा? संगवारी हो, सोंठ के लड्डू जब खाथे ना, तो सोंठ के लड्डू कम और तिली के लड्डू सबसे ज्यादा खाथे। वही बने लगथे, तिली के है। सोंठ बढ़िया अच्छा लगथे। और सोंठ के लड्डू ह तीखा लगथे, चुच्चुर लगथे करके नहीं खावे। हाँ, मोला तो अच्छे से नहीं लागे। कोनो कोनो में संगवारी मन रथे, अब्बड़ टेस्टी लगथे। हाँ। भगवान भला करे, जेला बहुत टेस्टी लगथे। ये देखो संगवारी हो, मम्मी कितना सारा जाम रखे है। देख के ता मोला एकदम लालच तो आवत है। बोल। सुन ना। हाँ। बाबू कपड़ा छत में सुखा रहा, लाना है। और कुछ? नहीं। देख के तो लालच आ संगवारी हो, लेकिन खा नहीं सकों। वो एला खाथों ना तो मोला तुरंत सर्दी आ जाथे। बस बेटा, ते सुगंधे बस ले। एकदम अच्छा लागत। देसी वाला है तो विदेशी वाला? चाट भी सकथस, लेकिन खा नहीं सकस। तो एमे नमक मिर्ची डाल के खाबे तो इतना अच्छा लगता। हाँ, लेकिन ये हाइब्रिड हरे, पता है, देसी नो हरे। मोला पहचाने नहीं आया, हाइब्रिड है वही। देसी हरे, हाइब्रिड यार, मोर पहचान, मोला खुदे पहचान नहीं आथे। मोला पता ही नहीं चले कौन का हरे तेला। मम्मी, मम्मी, एती देख तो, ए हाइब्रिड हरे या देसी? देसी हरे। देसी हरे? लाल जाम हरे का? हाँ, लाल जाम। जाम है, देसी है। देसी के स्वाद तो देसी जैसे रहिथे, अपन समझ सकते हो कितना अच्छा लगथे। लेकिन रात हो गए, सर्दी हो जाथे, नहीं खा सकों। तो हमारे एक हफ्ता चिड़ल चिड़ल करता। एक बार खाहूँ, फिर एक हफ्ता तक परेशान हो जाहूँ, एकरे से खाबे नहीं करों। वेरी गुड, भगवान बहुत अच्छा दिमाग दिसे, बहुत जल्दी बुद्धि है इसका। अच्छा? हाँ। नहीं, मैं तो साथ देवत हरे। हाँ। तो बोलत ना, तेहा लइका के पापा बन गए हस, अब मैं जैसे नहीं खाहूँ पीहूँ, वैसे तहूँ मत खा पी, ले जाम नहीं खावत हूँ मैं। संगवारी हो, मैंने ना, अब बोलबे मत तेहा कि मोर साथ ही दे। रोड ज्यादा के चाट गुपचुप ला कौन खा के आथे? भले घर में नहीं लावत, तो रोड में खावत है। अब बोल ना। तोला कैसे पता लग गया? हाँ, कैसे नहीं पता, नहीं जाती। तो संगवारी हो, अभी जब भी मैं जावन तो ये मोर साथ में खावे, अब ये है, खावे नहीं, तेला ले गऊँ भी नहीं, का मतलब? हाँ। अकेले ही जाके खा लेता हूँ। हाँ भाई। ऐसा मोला भी अच्छा लगता है, जोड़ी जावर खाता हूँ तो, समझे? तोर भी ना अधूरा रे। गुपचुप, हाँ। लेकिन ज्यादा स्वादिष्ट नहीं लगे, जब तक ते जास नहीं, स्वाद नहीं लगे, लेकिन खा लेता हूँ यार। अच्छा लगे। तो वहाँ पास रखा है बाबू के कपड़ा, तेला ला लेता हूँ। रात भी हो गए, सुखा गए होही अभी, है ना? हाँ। ते सुखा इसका, ते मैं हाँ बोला था। ते सुखा, तो सीढ़ी कहाँ चढ़ल होगी? ये देखो। पत्नी देवी से पूछथन और कुछ काम, और हाजिर हम, बता का काम करवाबे। अब हाँ, हाँ। बाबू बस चेक करे कि सो है कि जगह। सो है, सो है, मैं देखे। पक्का? मच्छर नहीं, अभी देखे नहीं है, उतना समय देखे रहे। मच्छर से नहीं कुछ नहीं। का पता? वही बस देखे बेचारा नान छूटे ना काट दी थी ना बताही। चल, ए, यहाँ पास काम जरूर कर संगवारी हो, लेकिन का परान वही डान अटके रहिथे, है ना, बाबू तरफ। तो अभी चेक कर लेते हैं का मन तसल्ली के लिए। फिर ये खाना बनावत है, खाना में ध्यान नहीं रही का मतलब। ये देख लो, हमर बाबू हा आराम फरमात हे। और एक सिर ला सीधा रखना है, ऐसे। ये देखो, हमर बाबू ल कितना सारा मच्छर काट दे हे। एक, दो, तीन, चार, पाँच ठो काट दे, ऐसे लगत हे। मच्छरदानी लगाए के बाद भी घुस जाथे भाई, समझ नहीं आ कहाँ से घुसथे। अभी तो बंद करो। 10 मिनट बाद। कितना क्यूट लगथे संगवारी हो, देखो। ये हंसत हे, हंसत हे। ये मोर वैभव बेटू कितना क्यूट है, देख। ये भी आगे। लल्ला। ते मोला देखे बोले हस, ते काबर आगे? मोर खाना बन गे। बेटा, खाना, खाना, खाना रे। किस नहीं करना। क्यों? मेरा बेबी है। अपन हा देखबे ते घेरी बेरी जे कर ले आओ, वो कर ले आओ करत हस। अम्मी करत हूँ तब बकायदा बोलत हस। तो मम्मा का बेटू है ना बेटू? पापा का। मम्मा का। चैलेंज रखबो, सबसे पहले पापा बोलही। कोठी बांध दिस ना, त पापा खा रहे, हाथ खोल दिस त मम्मा खा नहीं, अगर हाथ खोली ना त पापा खा रहे, नहीं, और मुट्ठी बांध दी त मम्मी खा रहे। हाँ, हाथ खोली त मम्मी खा रहे। बेटा। ए देखो, मम्मा, ये मम्मा, खुले पापा, मम्मा, पापा, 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 मम्मा, ए देख मम्मा, पापा, मम्मा, पापा, हाँ, हाथ ऊपर करिस, हाथ ऊपर पापा करिस, बोला ना त हाँ, मैं हरम बोला था। हाँ। ऊ बोला थे, ऊ। हाँ, तो मम्मा, मम्मा, पापा। मत जगाना, मत जगाना। बेचारा सोए, तेला काबर जगाथस? अब पापा है, अब पापा है रे। पापा मम्मा दोनों बोला तो। संगवारी हो ला घर में बहुत ज्यादा प्यार मिलथे, काबर कि सबसे बहुत घर में नहीं भैया, ये ला पूरा फैमिली में मिला तभी। हाँ। का नाना है ना, रोज के वीडियो कॉलिंग करके देखथे एला। नाना, नानी, मामा, कैसे बेटा? फिर सुते रहथे। हाँ। सुन ना बेटा। मेरा लल्ला है रे, लल्ला, लल्ला है रे, लल्ला। कैसन किस करथस मोर लइका ला तुम? अपन किस कर दे तो बढ़िया है, अब मैं किस करूँ ता? आपके लिए 10 रुपए टिकट है। अच्छा। नहीं बेटा, गुपचुप खाएंगे। नहीं लल्ला। तो संगवारी हो, बेबी के आए के बाद तो पूरा तरह से लाइफ चेंज। और का का चेंज होए ना, आप मन वीडियो में बने रहो, पता लग जाही। बहुत चेंज, पूरा चेंज। सबसे पहले तो मच्छरदानी। अब मच्छरदानी सबसे पहले। हमन ऐसी कैदी बन के राहत भी नहीं रहन, एकदम बढ़िया। जब से मच्छरदानी लगे, ऐसा लगता है घोंसला में रहिथन हमन, सच में बतात हन। है ना? एक पसंद नहीं है। अब खुले रहिस ना तो सुबह कन एकदम अच्छा लागत रहिस। ढंग से आ भी नहीं सकन, ढंग से जा नहीं सकन। एकदम पहले मच्छरदानी खोलो, ओकर बाद धीरे से घुसो, ऐसे टाइप के हो गए हैं। जोड़ी मोर धनी मोर, मोर बर स्वेटर ते ह ला दे। स्वेटर तो है टोबो टोबो। ए, पुराना हो गया जी। त संगवारी मन कुछ पूछा दिस, तेकर क्वेश्चन तो बताबे, आंसर। हाँ, क्वेश्चन ये रहिस संगवारी मन के कि ना हमर बाबू जो है वो कौन सा डेट में हो रहिस हे, कौन सा दिन हो रहिस हे करके, यही पूछत रहिस हे। हाँ। चला, बैठ, बैठ, चल, बैठ। बैठ के बताओ। त संगवारी हो, फिर से आज जो है हम ब्लॉग शूट करत हन दूसरा दिन। हाँ। आजकल रोज ऐसे ही हो जावत है, बाबू के कारण हमला समय नहीं मिल पावत है। और कैसे जैसे तैसे होवत है, ब्लॉग शूट होवत है, कोई दिन गैप भी हो जावत है, ओकर लिए माफी दूहू। और ना आप समझ सकते हो। और अपन के कमेंट के भी रिप्लाई नहीं हो पात है अभी, तो ओकर लिए माफी दूहू, है ना? कहाँ कमेंट के रिप्लाई हो पात है अभी? बहुत ज्यादा बिजी हन। हाँ। तो मतलब बिजी हन नहीं, मतलब बाबू ह करा दे बिजी भैया। तो बाबू जो होए ना हमर, मतलब कि वैभव बेटू हा, वो हा 10 नवंबर के होए और दिन पड़े रहिस हे गुरुवार और का दिन से बोलथे जी वाला? अघन के फर्स्ट दिन रहिस हे जब एकादशी बोलथे का? नहीं। नहीं, अघन बृहस्पति। अघन बृहस्पति। तेकरे कारण बाबू के नाम वैभव पड़े हे, काबर के मम्मी हा अघन के दिन आइस हे, तब ओ सोचिस हे कि हमन हा वैभव बोलबो करके। और अघन के दिन भी और गुरुवार भी। और वो अक्षर से भी निकलतिस हे, तेकरे कारण वैभव बोलिस हे, हाँ। है ना? और असली नाम वंश हवे और वैभव हमन प्यार से बोलथन, मतलब कि मम्मी ह प्यार से बोलथे, सब कोई बोलथन। तो संगवारी हो, अब अपन पता चली कि बाबू के हमार जो होए, वो 10 नवंबर के ही होए, है ना? तो आज की वीडियो बस इतने रखथन अब। कल के वीडियो में आप मन ला स्पेशल बाबू के लिए 1 मंथ हो गए कंप्लीट, तेकर लिए एक ब्लॉग लेके आबो, है ना? तो आप मन बने रहू, मया दुलार जरूर दुहू, अपन हमर बाबू ला आशीर्वाद जरूर दुहू। आज के वीडियो बस इतना तक रहिस हे, वीडियो पसंद आ गया होही त लाइक, शेयर, कमेंट और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। संगवारी, अभी भी मोर चैनल, मोर संगवारी मन संगवारी हो, एक बात बताऊं, एकरे बाद चैनल नो हरे, हम सब के, आप मन के चैनल हरे, तो आप मन सब्सक्राइब जरूर कर लूहू। अभी भी नहीं करत हे मेरे पर। ओह। कर करही ना संगवारी मन, करही। कर दो प्लीज। तो संगवारी हो, और कमेंट करके जरूर बताओ कैसा लगिस वीडियो हा, है ना? हाँ। और कोई क्वेश्चन होही तो आप मन बिल्कुल कर सकत हो, हमन ओकर जवाब दे बर हमन हमेशा हाजिर हन। हाँ। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। Bye bye. Bye bye.